बोर खोदाई बेरा बोरवेल्स मशीन में लगिस आगी। रायगढ़ के पुसौर क्षेत्र के तहत ग्राम त्रिभुवना कोड़पाली के बीच में ग्रामीण किसान अपन खेत में शासन के बगैर इजाजत के बोर खोदाई करवाए बखत में अचानक आगजनी के तांडव में बोरवेल्स केसिंग मशीन में गाड़ी के आगी के लौ हर धधके लागिस हे, जहां बोरवेल्स में आगजनी के कहर हर आसपास में बगर गे। देखत देखत केसिंग पाइप वाला गाड़ी आगी के चपेट में ब्लास्ट हो गे, जहां दमकल विभाग ला आनन फानन में सूचना करिन हे, जहां दुर्घटना स्थल में फायर ब्रिगेड के गाड़ी हर पहुंच के बोरवेल्स गाड़ी में आगी के लपेटा ल बुझाइस हे। जहां सूत्र के मिले जानकारी अनुसार से शासन के बगैर परमिशन के अवैध बोर खोदाई बोर एजेंट प्रभाकर गुप्ता सुट्टूपाली के द्वारा कोड़पाली के किसान फकीरचंद मेहर के खेत में बोर खोदाई कराए बखत में आगी के लपेटा हर आगजनी के कारण बन गे, जहां शासन के प्रतिबंध बिगर बोर दलाल द्वारा शासन ला अंधेर में राख करके चोरी छिपे बोर खोदाई कराए जावत हे। जहां पुसौर तहसीलदार नंदकिशोर सिंह के कहना है कि ना ही कोई भी व्यक्ति ला बोर खोदाई बर परमिशन इजाजत दिया गिस हे। शासन ला ओझल में राख करके बोर दलाल द्वारा चोरी छिपे बोर खोदाई कराए जावत हे, जहां घटना के संबंध में उचित और तत्काल कार्यवाही किया जाही।